सेंट्रल ड्रग स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन रिपोर्ट अनुसार गुणात्मक परीक्षा 40 रु अधिक कफ सिरप निम्न मानर बोली दर्शाଯାଇଛି। काश हेले प्राय समस्ते कफ सिरप व्यवहार करथांती। जदि आपण मध्य कफ सिरप व्यवहार करूछंती तेबे सावधान होई जांतु। कफ सिरप को नहीं अनेक खबर सामना आसुथिबा बेले एबे आउ एक चिंताजनक खबर सामना आसुछि। गत वर्ष उज्बेकिस्तान रे कफ सिरप पी 19 जन शिशु मृत्यु होइतिबा नै रिपोर्ट प्रकाश पाइथिला। तेबे एही सब कफ सिरप नोएडार एक कंपनी तैयारी करिथिबा नै दाबी करा जायथिला। एहारि भितरे कफ सिरप को नै आउ एक खबर सामना आसुछि। रिपोर्ट अनुसार देश में कफ सिरप तैयारी करुथिबा 40 रु अधिक कंपनी क्वालिटी टेस्ट रे फेल हो जाइथिबा दर्शाଯାଇଛି। सारा विश्व में कफ सिरप पी 141 जनक मृत्यु होइथिबा नै अभियोग आसिबा परि अनेक परीक्षण करा जाइथिला। एहा परे सेंट्रल ड्रग स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन बा सीडीएससीओ पक्षरु रिपोर्ट प्रकाश पाइछि। सीडीएससीओ पक्षरु जारी करा जाइथिबा रिपोर्ट अनुसार 1105 नमूना परीक्षण करा जाइथिबा बेले सेथिरु 59 नमूना को मानक गुणवत्ता नुहे बोली घोषणा करा जाइछि। औषध चिकित्सा उपकरण एवं विभिन्न प्रसाधन सामग्री को सीडीएससीओ पक्षरु विभिन्न सरकारी लैब रे टेस्ट करा जाइथिबा बेले एही रिपोर्ट प्रकाश पाइछि। 40 रु अधिक कफ सिरप अपमिश्रित बोली दर्शाଯାଇଛି। तेबे पूर्व वर्ष अक्टोबर में विश्व स्वास्थ्य संगठन WHO पक्षरु कहा जाइथिला जे गाम्बिया रे मृत्यु होइथिबा प्राय 70 जन शिशुंक पई भारतीय निर्मित कफ सिरप दायी होई पारे। एहा परे भारत रे निर्मित कफ सिरप चर्चा परिसर को आसीथिला। एहा परे कफ सिरप रो जांच नै आदेश दिया जाय। एठारे कहा जाय पारे जे विश्वर अनेक देश औषधर चाहिदा मेंटाइबा पई भारत उपर निर्भर करिथांती। कोविड-19 समय अनेक देश को एंटीबायोटिक औषध सह टीका जोगाइथिला भारत। किंतु वर्तमान भारत रे तैयारी कफ सिरप को नहीं एभली तथ्य सामना को आसीथिबा बेले एहा एक चिंताजनक विषय कहिले अत्युक्ति हेबो नाही। ब्यूरो रिपोर्ट निसर्त न्यूज।